और भारत के जितना भी ये लोग गावत वाला असली लोग ना केहू के गाना विदेश में नहीं बजत कि ये जे जितना असली गावे वाला बा एकरा के अछूत कके रउरा छाँट दी आ जे अच्छे गावता ओकरा के प्रमोशन करी ओके धन्यवाद दी बधाई दी शुभकामना दी माला पहनाई। नमस्कार प्रणाम। आज बहुत सुखद संयोग बा कि भोजपुरी खातिर समर्पित एगो ऐसन व्यक्ति के पास हम व्यक्तित्व के पास आज बैठल बानी हम लखनऊ में। यहाँ के भोजपुरी महोत्सव के जौन कार्यक्रम रहल हवे लखनऊ में तमाम मित्र लोग अपन फेसबुक पेज से यूट्यूब से भी हमार ये कार्यक्रम कुछ लोग देखल हवे। तो आदरणीय श्री प्रभुनाथ राय जी अखिल भारतीय भोजपुरी समाज के राष्ट्रीय अध्यक्ष बानी। आ यहाँ के ही योगदान से विगत 40 वर्ष से लगातार भोजपुरी खातिर आवाज़ उठेला। लखनऊ सहित देश विदेश तक यहाँ के आवाज़ बहुत गूंजेला। आदरणीय राय साहब हमने के बीच में बानी, यहाँ के अभिनंदन स्वागत करतानी। अपन दो शब्द भोजपुरियन खातिर हमारी भोजपुरी भाई लोग खातिर कुछ कहीं आदरणीय राय साहब। नहीं, रउरा के तो बहुत स्वागत बा और भोजपुरी के रउरा बहुत अच्छा कवि बानी और पूरा जी जहान से लगल बानी जौन बा भोजपुरी के। तो ऐसने महान कवि लोग के भोजपुरी के जे साफ सुथरा बा जेकरे अंदर जौन बा गड़बड़ सड़बड़ नहीं खे जेके जौन बा उल्टा सीधा जे जौन बा भोजपुरी के संस्कृति के कला के साहित्य के समाज के जे धसावे के काम करता वो ओकरे तो हम मंच पर नहीं ना बुलाइले। और रउरा बहुत अच्छा जौन बा भोजपुरी के बहुत बेशुमार रउरा जौन बा कविता कहता नहीं। तो हम ढूंढ के रउरा के कुशीनगर वो भी हमारे गांव के अगले बगल के बानी रउरा। तो भोजपुरी महोत्सव 22 अक्टूबर सन 1984 में के स्थापना हम कैले रहनी लखनऊ में। और उसके बाद भोजपुरी के शुरुआत भइल अपने भोजपुरी भाषा संस्कृति लोक कला साहित्य समाज के उत्थान क्षेत्र के विकास ये सारी की लड़ाई जो हमने के शुरू करी जहाँ धीरे धीरे तमाम अधिकारी समाज के हर वर्ग के लोग कवि साहित्य गायक सब लोग इसमें जुड़ल। और लक्ष्मण मेला मैदान में 40 साल से जोरदार भोजपुरी की आवाज़ उठतिया। और देश विदेश में भी मॉरिशस से लेके कई देश में हमके आमंत्रण भइल गईनी अपने आवाज़ के उठौली और सबके पूरे दुनिया में लोग के जोड़े खातिर और जोड़ के एक ताकत बनावल जा। और बनवला के बाद कहीं के होखे तो आपस में भोजपुरी में बतियावल जा। हालांकि हमने के ये मंच पर ये आदेश हो गई बा कि जे भोजपुरी में ना बोली ओके 100 रुपया जुर्माना भी लागे। तो 100 रुपया जुर्माना। तो ये लिए जौन बा रउरा अंग्रेजी जो है कन्नड़ रूसिया कौन भी जौन बा सीखी लेकिन अपनी मातृभाषा आपस में मिली तो आपस में भोजपुरी में बतियाई सब है। ये संस्कृति कोनो देश के कोनो समाज के संस्कृति अगर जौन बा दब जाई ना ख़त्म हो जाई तो वो देश और समाज वो ख़त्म हो जाला। तो ये भोजपुरी के और देखल जा हमने के आपस में अभी सूट पहन के हमने के शादी ब्याह होता। अब विदेश में मॉरिशस हम गई रही तो वहाँ पर देखिए धोती कुर्ता गमछा औछा चुमावन परिछावन सब वहीं घर में वो ढोल मजीरा सब वहीं जौन बा होता। और भारत के जितना भी ये लोग गावत वाला असली लोग ना केहू के गाना विदेश में नहीं बजत। हाँ ये बढ़िया हम गई रहनी खाली शारदा सिन्हा के गाना वहाँ बजल। ये लिए जौन बा सुधर जा लोग हैं नहीं तो तौल उनके और समाज के हम कहता नहीं सबके कि सारा लोग जौन बा ये अश्लील गाना जहाँ बहन बेटी भाई महतारी बैठा रहे ये वहाँ पर अच्छा गाना अच्छा संस्कृति ये जो लोग बर्बाद करता ना पहले अपने यहाँ क्षेत्र में अगर केहू गलत काम करी ओके सामाजिक सोशल बहिष्कार कल जाई ना ओकरा से बोली ना केहू बतियाई ना घरे केहू चाय नाश्ता कराई ना केहू खाना खिया न भात ना उनके जब वो सुधरी हैं तो उनके भात दिए और सब भाई बैठी लो तब जाके उनके नहीं तो उनके जौन बा हाँ ना ही तो अछूत में उनके छाट दिया जाए। तो रउरा सबके कहता नहीं कि ये जितना असली गावे वाला बा एकरा के अछूत कके रउरा छाट दी आ जे अच्छे गावता ओकरा के प्रमोशन करी ओके धन्यवाद दी बधाई दी शुभकामना दी माला पहनाई ओके आगे बढ़ाई। आ यही हमहू करता नहीं जौन बा। और बहुत जल्द हमने के नया एगो देखी भोजपुरी एकेडमी उत्तर प्रदेश में सिंधी और पंजाबी एकेडमी था उत्तर प्रदेश में भोजपुरी एकेडमी के गठन करौली छठ पर छुट्टी घोषित करौली भोजपुरी के जौन बा राष्ट्रीय छठ पर छुट्टी घोषित होके के बा ये तमाम भोजपुरी के संवैधानिक दर्जा दिलाओ के बा। ये सब लड़ाई लड़ल जाए रउरा सबके ताकत बा मिल बा। लाखों लोग जौन बा छठ पूजा में देखिए उत्तर प्रदेश सरकार माननीय योगी आदित्यनाथ जी से जौन बा ऐसा आदेश करा दिल बानी कि कहीं पर भी छठ पूजा होई गवर्नमेंट ओके शासन प्रशासन ओके सफाई सारी व्यवस्था गवर्नमेंट के करे के बा। अभी पिछले बार जौन बा आदेश हो गई बा। तो रउरा सब जौन बा मिली
और अपने आपस में कहीं चाय बने, कहीं लिट्टी चोखा बने, कहीं दही चूड़ा बने, कहीं सतुआ बैठ के हफ्ता में जरूर खाइल जा, आपस में भोजपुरी बतकही होके आपस में मिलजुल कल जा, और नकारात्मक शक्ति आपस में दुराव झगड़ा बवाल ये सब ना होके आपस में मिल के अपने परिवार के लइकन के पढ़ा लिखा के आगे बढ़ावे के काम बा। यही हमने के एक जौन बा भोजपुरी देखी लोग जौन बा एक एक रोटी खा के विदेश में गई और वहाँ के राष्ट्रपति और प्रधानमंत्री हो गई बा। तो यहीं से अपने परिवार में जौन बुराई बा उसके ख़त्म करे के बा, लइकन बच्चन के पढ़ा के 60% प्रशासनिक अधिकारी यूपी और बिहार के पूरे देश में बाणे। ये लिए जौन बा हमनी के बहुत तो आगे बढ़ के हमनी के लोग के जवाब देवे के बा, कोनो बुराई हमनी के जौन बा जितना होके ओके दूर करे के बा। और बादशाह प्रेमी जी लखनऊ आई निकल यहाँ का बहुत जमौले रहनी मामला, और लगभग जो है 55-56 कलाकार रहले। उत्तर प्रदेश के हमारे श्री ब्रजेश पाठक जी उप मुख्यमंत्री, हमारे चीफ सेक्रेटरी साहब जो मऊ के रहे वाला हैं दुर्गा शंकर मिश्रा जी, दया शंकर जी परिवहन राज्य मंत्री, माननीय सूर्य प्रताप शाही जी कृषि मंत्री, तमाम गणमान्य लोग आई रहे और कल बहुत बढ़न मंच जमा रहे और बड़ा आनंद आयल। और कलाकार लोग तो इतना रहे कि जो एक एक गाना गाओ लो, ये बात के हमारे दुख बा। और बहुत जल्दी फिर एक कार्यक्रम कल जाए जिसमें सब कलाकार जुटी लो, और रउरा सबके बहुत आशीर्वाद और शुभकामना। ये बेटा के आशीर्वाद देले रही, हमारे बादशाह प्रेमी जी के बादशाह बना दी भोजपुरी के कवि। बहुत बहुत धन्यवाद। तो आप सुनिए आदरणीय श्री पूर्णनाथ राय जी भोजपुरी के समर्पित यहाँ के पूरा आज अगर चाहे आज खाली कोई दी कि हम सांसद के पर्चा भरो तो आज भी टिकटिया के मिल जाई। रात मंच से उद्घोष भी होते रहे बाती के, लेकिन ई कही के बाती के बत कही के बंद कर जा कि जे बोली समझी एकरा के सट जाई उल्लासा नियर, इतना मीठ कहाँ कोनो हमरी भोजपुरी भाषा नियर। हिंदी ताज हवे माथे के, उर्दू गर के माला, अंग्रेजी ह सूट बूट बस हमरा यह बुझाला। अब भोजपुरियन के भाव हवे तुलसी कबीर रविदासा नियर, इतना मीठ कहाँ कोनो हमरी भोजपुरी भाषा नियर। कि मेवा मौद मलाई हुए ई माटी के बोली, जितना मन से ईद मनेला उतने मन से होली, और दूसर बोली करे ठिठोली, लागे कील मुहासा नियर, इतना मीठ कहाँ कोनो हमरी भोजपुरी भाषा नियर। ते भोजपुरी भाषा खातिर अपनी मातृबोली खातिर समर्पित यहाँ के बानी, यहाँ के बहुत कोटि प्रणाम, बहुत बहुत धन्यवाद। आप सबके भी भोजपुरी खातिर आप अपन समर्थन संप्रेषित करी, अपनी प्रतिक्रिया से अवगत कराई। बादशाह प्रेमी के प्रणाम।